बापाचे, पुताचे आणि पवित्रत्म्याचे Bapaचे, नावे. Putraचे आणि आमेन. पवित्रात्म्याचे नामे. आमेन. सोम्याच्या भडव्यांवर एक बरी खबर हाडली. आणि पवित्रात्म्याचे कृपेस जाले. नमान मरिये कृपेन भरले, सुमत येसू वैसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाचे महिमा आपल्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. आबले सोम्याचे साकर. तुझे सुद्धा पडून जेता इंचा. नमान मरिये कृपेन भरले, सुमत येसू वैसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाचे महिमा आपल्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. आणि देवाचो पूत मुनीस जालो. आणि आमच्या मध्ये तो जियेलो. नमान मरिये कृपेन भरले, सुमत येसू वैसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाचे महिमा आपल्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. भाग्यवंती देवाचे माई आम्हापासून विनंती कर. माग्या येसुम्या पोट घेतले आम्ही जण झाल्या त्याच्या कष्टाने विसरणाचा आनंद मी पाहू शकतो आमच्या अंतःकरणाने येऊन आम्ही मागता त्यास ख्रिस्त आमच्या सुम्यावरी फाता. आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या. सदा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या. सदा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या. देवा गेल्या पडव्या मुझ्या राखण्या सर्गींचे दयेन माका दिलाय श्रेष्ठ भडव्या सा मिंगेली आमच्या जुजात आमका संभाळ देवसराच्या खोट्यापणाचाराने पासांचे आडे पण का धाड दे समिदेव तंका फरमावून देऊन परत धुमत्ता आणि तू ये सर्गा वैल्या फौजींच्या कुवारा आत्मे विबाडक संसारावर विस्तारलेल्या सैतानात आणि त्याच्या हेरा खोट्या देवाच्या पदवी यमुकडा लटून घाल. आमेन. श्रेष्ठ ससना सभिष्य उदितांका येसुम्या आणि निरंतर प्रकाश समाधान विषय. आमेन. आमच्या बापा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव, तुझे रास आमका येव, तुझी कुशी जशी सरगार जाता तशीच या संसारान जाव. नमान मरिये कृपेन भरले, सुमत येसू वैसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाचे आम्हाला खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार. नमान मरिये कृपेन भरले, सुमत येसू वैसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाचे आम्हाला खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या. जशी आधी तसा आता आणि सदा सर्वथा. आमेन. आम्ही मुखाच्या पहिले एक टेस्टमनी आम्ही ऐकूया आणि त्या सुम्याक आम्ही त्या मुखात अर्घा देऊया. प्रेज द लॉर्ड. हांव एक टेस्टमनी दिवंक आशेता. म्हज्या फ्रेंडाच्या भावाक हुशार नासतना ICUंत आहलो. ताका किडनी आनी लिव्हराचे प्रॉब्लेम आसले. डॉक्टरान ताचे सांगले आशा सोडिल्ली डॉक्टरान. म्हज्या फ्रेंडान म्हाका सांगलें म्हज्या भावा खातीर माग. हांवें भरवसो सोडूना. तशें जाल्यार तूं माग म्हूण सांगलें. हांवें ब्रदराक नॅन्सीक फोन करून सांगलें की म्हज्या फ्रेंडाच्या भावा खातीर माग म्हणून. ते जाणां तांणी मागता म्हणून बसोणी दिली आनी सकाळीच्या मागण्यान तांणी मागलें. आज तो बरो जावन घरा आयला. देवाक अर्घ आनी होगळा महिमा तुका सुम्या जेजू. तशेंच आमचे मागणे आनीक चड आनी चड वाडोवन दी आनी टीम घरांकी हांव देव बरें करूं म्हणटा. ब्रदराक देव बरें करूं म्हणटा. आमचो स्पिरीट आनी पवित्र आत्मो चड आनी चड वाडोवन दी म्हूण मागता. प्रेज द लॉर्ड. अर्घा तुका सुम्या जेजू, होगळा तुका सुम्या जेजू. आमच्या माईकान म्यूट कर, थोडो वेळ घट्ट तळ्यान सुद्धा
करिया हालेलुया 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 Hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, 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 hallelujah. hallelujah, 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 hallelujah. hallelujah, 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 hallelujah. hallelujah, कहा hallelujah, कर hallelujah, का hallelujah. स्वर्गांची Hallelujah, शब्दात तुझी hallelujah, जोगलात hallelujah, तुझी hallelujah, स्तुतीत hallelujah, तुझी hallelujah, महिमा hallelujah. तुझी जोरादान Hallelujah, तुझी hallelujah, जुवंदिता hallelujah, तुझी hallelujah, सुरेशा hallelujah, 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 hallelujah. hallelujah, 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 जिसु वर्गान hallelujah, जिसु महिमा hallelujah. जिसु स्तुति जिसु दुकारादन घट्टदलन स्तुति करिया Hallelujah, hallelujah, घट्टदलन hallelujah, स्तुति करिया Jesus, Jesus, हालेलुया Jesus, Jesus, हालेलुया Jesus, हालेलुया Jesus, हालेलुया Jesus, Jesus, हालेलुया Jesus, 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 Hallelujah, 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 hallelujah. hallelujah, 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 ria, ria, hallelujah. ria, ria, God, ria, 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 स्वर्गात ria, का ria. जो Stuti, सुगरात का stuti, जो stuti, स्तुतित का stuti, जो stuti, स्तुति stuti, stuti, stuti. Hallelujah, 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 महिमा hallelujah, का जो hallelujah, hallelujah, स्वर्गात का hallelujah, जो hallelujah. वंदितात का जो Hallelujah, hallelujah, चमत्कार का hallelujah, जो hallelujah, hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया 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 hallelujah. हालेलुया Hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, hallelujah, हालेलुया hallelujah. Baba tu हालेलुया ka महिमा, हालेलुया Jesu tu ka हालेलुया महिमा, पवित्र Hallelujah, tu ka hallelujah, महिमा. hallelujah, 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 hallelujah. hallelujah, Shira la bara di hallelujah, bara, shira la bara bara di gira bara di bara, shira bara bara di gira bara di bara, shira la bara bara di gira hallelujah, bara di bara, hallelujah, shira la bara bara. hallelujah, Ria hallelujah, shira la bara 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 hallelujah. di bara di Jesus, bara di bara Jesus, di bara di Jesus, bara di Jesus, bara di bara Jesus, di bara. Jesus, Liera Jesus, liera Jesus, liera liera Jesus, liera liera Jesus, liera liera Jesus, liera Jesus, liera Jesus. liera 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 Swargant, liera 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 swargant, liera ka jo liera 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 swargant, liera. ka jo swargant, Hallelujah, ka jo hallelujah, hallelujah, swargant, hallelujah, ka jo hallelujah, hallelujah, swargant, ka hallelujah, jo hallelujah, hallelujah. arrogant, ka jo Hallelujah, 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 hallelujah. hallelujah, Podviduka, hallelujah, hallelujah, podviduka, hallelujah, podviduka Jesu, hallelujah, podviduka Jesu, hallelujah, podviduka hallelujah. Jesu, podviduka Jesu, Hallelujah, podviduka, hallelujah, hallelujah, podviduka Jesu, hallelujah, Jesus, podviduka Jesu, Jesus, podviduka Jesus, Jesu. Jesus, Shira la bara Jesus, bara Jesus. bara bara bara. Hallelujah, Jesus, hallelujah, Jesus, hallelujah, Jesus, hallelujah, Jesus, hallelujah, Jesus, hallelujah, hallelujah, Jesus, hallelujah, Jesus, hallelujah, Jesus, hallelujah, hallelujah. Jesus, Hallelujah, Jesus, hallelujah, Jesus, hallelujah, hallelujah, Jesus, hallelujah, Jesus. hallelujah, hallelujah, Jesus, hallelujah, Jesus, Jesus, hallelujah, Jesus, hallelujah. Jesus, Jesus, Hallelujah, hallelujah, Jesus, hallelujah, hallelujah, Jesus, hallelujah, Jesus. hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, hallelujah, Hallelujah. hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. hallelujah, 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 hallelujah. hallelujah, Thank you, hallelujah. Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Thank you, Jesus. Jesus. Thank you, Thank Jesus. you, Thank you, God. Jesus. Thank you, God. Hallelujah, Thank hallelujah, you, God. hallelujah, hallelujah, hallelujah. Thank you, Lord. Thank you, Thank Jesus. you, Thank you, Jesus. Jesus. Praise you, Ergan Jesus, Jesus. Thank ergan you, Jesus, Jesus. ergan Thank Jesus, you, ergan Jesus. Jesus, Praise ergan you, Jesus. Jesus. Hallelujah, Arrogant hallelujah, का जो hallelujah, स्वर्गांत का hallelujah, जो hallelujah. जोगलाप का जो Thank you, thank you, स्तुतित thank का you, जो Jesus. Thank you, महिमात का Jesus. जो Thank you, Jesus. आराधना का जो Hallelujah, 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 वंदिता का hallelujah, जो hallelujah, hallelujah, hallelujah. Jesus, हालेलुया Jesus, हालेलुया Jesus, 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 हालेलुया Jesus, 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 हालेलुया Jesus, Jesus, Jesus. हालेलुया Stuti, हालेलुया stuti, stuti, हालेलुया stuti, stuti, stuti. Hallelujah, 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 हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, hallelujah, hallelujah. हालेलुया Hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Jesus. हालेलुया Thank you, Jesus. हालेलुया हालेलुया Hallelujah, hallelujah, हालेलुया hallelujah, hallelujah, हालेलुया hallelujah, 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 हालेलुया hallelujah, hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, hallelujah, हालेलुया hallelujah, hallelujah, हालेलुया hallelujah. Sudiduka, हालेलुया sudiduka, हालेलुया sudiduka. हालेलुया Hallelujah, Jesus hallelujah, Jesus hallelujah, Jesus hallelujah, Jesus hallelujah, Jesus hallelujah, hallelujah, Jesus hallelujah, hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Jesus, Jesus, Hallelujah, Jesus, Jesus, hallelujah, Jesus, hallelujah, hallelujah, Jesus, Jesus. hallelujah, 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 hallelujah. hallelujah, Thank you, hallelujah, Jesus. hallelujah, Thank you, Jesus. hallelujah, Thank you, hallelujah, Jesus. hallelujah. Hallelujah, Thank you, hallelujah, Jesus. hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Praise Jesus. Psalm 145:14. पोटतल्यांक सर्वेस्पोर आधार देता, बागोन गेल्यांक तो नीट उबी करता. पोटतल्यांक सर्वेस्पोर आधार देता. पोटतल्यांक सर्वेस्पोर आधार देता. आज आम्ही पडच्या स्थितीत असताना जेजू आमका आधार देता. जेजू आमका आधार देता. कोणाक चेस्टांत एक सायडीन मस्त दूख असा, जेजू त्या व्यक्तीक आपण नसा. जेजू त्या व्यक्तीक गुण करनसा. जेजूच्या हातान समर्पण दिती दूख आज पडतल्यांक तो समी उबारता. पडतल्यांक तो समी नीट उबे करता. आज त्या सौम्याच्या हजरपणात आम्ही असाव. त्या सौम्याच्या हजरपणात आम्ही असाव. बागवान गेल्ल्यान तो नीट उबे करता. आज आमका नीट उबे करूंक आमचो स्वामी आमच्या संगत असा. आमच्या संगत असा. आज ताच्या हातांत यो मंगळाराचो दीस समर्पण देऊया. या मंगळाराच्या दिसा त्या सौम्याक
आमच्या जिवितांत तापवया. जेजू तुवें सांगलाय पडतल्यांक तो सर्वेस्पर आधार दिता. पडतल्यांक सर्वेस्पर आधार दिता. पेद्रू केदना बुडोंक लागलो, ताणे उलो मारलो, मेस्त्री हांव बुडता. तक्षण जेजून ताचो हात मुखार हाडलो. जेजू तक्षण ताका धरले. जेजून तक्षण ताका वयर करले. जेजून ताका राखले. आज तोच स्वामी आमचे मध्ये आसा. आयझाया 41:10 तो आमकां उजव्या हातान सांभाळता. एक बापय आपल्या ल्हानशा भुरग्याक कशें चलयता तशें तो स्वामी म्हाका आनी तुका आयच्या दिसा चलयता. म्हाका आनी तुका आयच्या दिसा तो स्वामी चलयता. कोणाक नी पेन तावन जेजू एका व्यक्तीक आपण सुटका दिता. ते नी पेन स्वाम्याच्या हातान समर्पण दी. आज आमी त्या स्वाम्याच्या मुखार ल्हानशी भुरगीं आमी केदाळाय ल्हानशी भुरगीं जावन ताचे मुखार आसुचे. ल्हानशी भुरगीं जावन म्हाका उडास आसा एका भयणीन मागोंक सांगले ताच्या घोवाचें काम चेंज जावचें आसा. जर तें काम चेंज जाल्यार हांवें गांवाक वचोचें. हांव आनी म्हजी भुरगीं ताचे तोंड पयस आसता. आमी विंगड आसता. म्हाका नाका हें. म्हजे पासून माग. कितें करचें समजना. हांवें इतलेंच सांगलें. जेजू लागीं ल्हानशा भुरग्या परी माग. जेजू लागीं ल्हानशा भुरग्या परी माग. जेजू तुजें मागणें आयकता. आनी एकच हप्त्या भितर जेजून ताजे प्रॉब्लेम सॉल्व केले. ताणें खंयच दुसऱ्या कडेन वचनासतना सांगाता रावूंक जेजून निर्मिलें. कित्याक आमचो जेजू आमकां ल्हान भुरग्या परी आमकां चलयता. आमी ताचेर निर्भर जावंक आसा. आमी ताचेर निर्भर जावया. आज ह्या मंगळाराच्या दिसा ह्या मागण्यांत आमी मागताना आमी सगळे विसरया. एकच उडास दवरया. तो आमचो बापूय, आमी ताची भुरगीं. तो आमचो बापूय, आमी ताची भुरगीं. ताणें आमकां हात धरून चलयल्यार आमी कसल्या खणखां जाल्यार सरयत. कसले पर्वत जाल्यार चडयत. तो आमचे हात धरता म्हणून जाल्यार आमी खंय वचूंक भिये जाय म्हणून ना. कोणाक बावळ्यान दूख आसा. जेजू आपड नासा. जेजू स्पर्श करनासा. कालच्या दिसा आमी टेस्टमनी आयकली त्या भयणीची. तिका एक पटी ते जॉब एक्सेप्ट करचे पयलें एक पटी बेदिसलें. कशें वयचें मुखार. इतली व्हडली जबाबदारी. हांवें इतलेंच म्हळें, जर तुका जेजू तें काम दिता तर तो जेजू तुका चलोवन व्हरता. जेजू तुका चलोवन व्हरता. आज जेजू त्या भयणीक चलोवन व्हरते आसा. जेजू ताका चलोवन व्हरते आसा. जेजू ताच्या पातयेल्ल्यांक जाणीना. आज आमी केवळ ताका एक बोट दिल्यार पुरो. तस्सो मुखार येता. तस्सो मुखार येता. आमी ताका येस म्हणूंक जाय. जेजू ये. जेजू ये. जेजू ये आमच्या जिवितांत. जेजू ये आमच्या जिवितांत. जेजू आज ह्या मंगळाराच्या दिसा ह्या सकाळच्या वेळार
तू ये आमच्या जिवितांत. आज आमकां तू सोलोन भर. ल्हानशा भुरग्या परी तू आमकां सोलोन भर. ल्हानशा भुरग्याक कशे तशे आवय बापूय शिकयतात. आज तू आमकां शिकय. आज आमकां तू शिकय. आज तुझे ते मधुर उतर, मोवा प्रास गोडसाण आसले ते उतर, ते अनुभव करूंक आमकां दी. जेसू, आज या मुगलाच्या दिसा आमच्या जिवितांत सोलोन ये. आमच्या कुटुंबांत सोलोन ये. सोलोन ये जेसू. सोलोन ये जेसू. अर्घा जेसू. अर्घा जेसू. जेसू. अर्घा जेसू. सम्या स्मागता. आज तू आमच्या मध्ये आसाय. मॅथ्यू 18:20 तू आमच्या मध्ये आसाय. आज आमच्या जिवितांत असले हर एक अडचणी, हर एक बंदपसा, हर एक सांकळी तुझ्या अमोलिक रक्ताच्या बळान तुटय. आज आमचेर तुझो आशीर्वाद घाल. तुझी आशीर्वादा आमच्या जिवितांत देवोन येवं दे म्हण जेसू जे पवित्र नावान मागता. आमेन. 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 सांगाता म्हणून येऊ तर 3 पटी क्लेम करूया. एक्झोडस 23:25 तुम्ही सर्वेस्परा तुमच्या देवाची मात स्तुती करची आणि हांव तुमच्या कणाचेर उदकाचेर तुजो आशीर्वाद घालतलो. पिशाचिदा तुमचे तान पयस करतलो. एक्झोडस 23:25 सर्वेस्परा तुमच्या देवाची मात स्तुती करची आणि हांव तुमच्या कणाचेर आशीर्वाद घालतलो. पिशाचिदा तुमचे तान पयस करतलो. 23:25 सर्वेस्परा तुमच्या देवाची मात स्तुती करची आणि हांव तुमच्या कणाचेर आशीर्वाद घालतलो आणि पिडाशिडा तुमचे तान पयस करतलो. नवान मरिये कृपेन भरले सुमध्य सुवासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. बापा या कणान भेटून दिता. बापा आज आमची कुटुंबा तुझ्या हातान भेटून दिता. आज कितल्या कुटुंबान असमाधान आसा. आज कितल्या कुटुंबान अनिष्कळपण रास करणं आसा. कितल्या कुटुंबांनी समाधान ना, जगणे चलून आसा, माया मोग ना, अंडरस्टँडिंग ना, एकामेका वेळ ना. बापा हे सगळे तुझ्या हातान समर्पण दिता. सगळ्या तुझ्या हातान समर्पण दिता. तुझी आशीर्वादा आज आमच्या कुटुंबाचेर देवय. आज तुझे आशीर्वाद आमच्या कुटुंबाचे देवय. आमचे कुटुंब झकारिया 12:10 मागण्याचे कुटुंब कर. मागण्याचे कुटुंब कर. मागण्यान बळवण कर. मागण्यान बळवण कर. जॉन 14:27 तुझं समाधानाचं स्पिरिट आमच्या कुटुंबात देवन येऊन दे. आमच्या कुटुंबात जे कितें आमकां अस्कद करता, जे कितें आमकां आर्ग्युमेंट करूंक लायता, झगडोंक लायता, ना बोगसणे हाडटा, सगळें कितें आसा तें हर एक वायट स्पिरिट जेजूच्या नांवान, जेजूच्या अमोलेक रक्तान बांदून, जेजूच्या क्रुसा मुळा वचून फोडून दी. पवित्र दैविक सकत आमच्या कुटुंबात वाढवून येवच्या पासून जेजूच्या पवित्र आणि बळवून नावान मागता बापा. आमेन.
आमेन आमेन आमेन. आमेन. Zakaria 9:8. Zakaria 9:8. मुझे घर येतल्या वेतल्या येतल्या वेतल्या रक्षक हांव तसो पाळो करूंक रावतलो. कोणूच जुलूमशाही तांचेर धाड घालचो ना. कित्याक आतां म्हज्या सुदळांनी हांव पावलो. Zakaria 9:8. मुझे घर येतल्या वेतल्या लोकां रक्षक हांव तसो पारो करूंक रावतलो. कोणूच जुलूमशाही तांचेर धाड घालचो ना. कित्याक आतां म्हज्या सुदळांनी हांव पावलो. Zakaria 9:8. मुझे घर येतल्या वेतल्या लोकां रक्षक हांव तसो पारो करूंक रावतलो. जुलूमशाही तांचेर धाड घालचो ना. कित्याक आतां हांव म्हज्या सुदळांनी पळयता. नमान मरिये कृपेन भरले सुमित तुझे आसा. स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. Pagyan Maria debaci non fianga tirunati karatani amcha amnacha valara. बाप्पा या कणान भेटून दिता एक फायनान्शियल प्रॉब्लेम भेटून दिता. कितले जण आज विंगड फायनान्शियल सिच्युएशन आसात, कष्ट आसात, रीण फारीक करूंक जायना, EMI भरूंक जायना. बाप्पा भाडे दिवंक पैसे नांत, क्रेडिट कार्डाचे बिल वाडून येते आसा. बाप्पा जावंक पुरो. कितें लोन काडून गेल्ले त्या टायमार बरे काम असले, बरे सांबाळ असलो, बरे बिझनेस असले. आता सगळे लॉस आसा, काम गेला. बाप्पा तांकां तुज्या हातान समर्पिता. कितली जाणां बाप्पा कितल्या वर्सां जावन काम करनासत, खुद्दचे एक घर खाणगेचे म्हणून मागून आसात. कोण सगळी तुम्ही मागून आसात, तुमचे घर खाणगेचे म्हणून मागून आसात, ट्राय करनासत. पण कितें सुवर्ण येतना जमो केल्ले पैसे खंयच्या रितीन ते पैसे वेतात. एका दोंपळ्यान घाल्ल्या परी विशेष तरान दोनी हात आमचे उबारया, हात आमचे उबारया. मागया सोम्या ये हात तुवें दिल्ले आमकां गळोंक, घाम पिवन गळोंक हे हात दिल्ले. सोम्या दीस भर आमी गळटा. तुवें दिल्ले तें काम आमी करता. ह्या हातांचेर तुजो आशीर्वाद घाल. ह्या हातांनी आमी गळोवन जमो केल्ले पैसे देंवसारान खंयच्याय रितीन आमचे तावन काडून नतले परी. खंयच्याय पिडे शिडेद्वारे, खंयच्याय तराच्या नश्टाद्वारे ते पैसे काडून नशे तुझे आशीर्वाद घाल. जशे 5 सोंडे आणि 2 मसल्यो घेऊन तुवें बापा खर्का दिले आणि 5,000 लोकांच्या की सर्जनाक वाडले. जे कितें इल्लेशे आमी घालता या पैशांचेर तुझे आशीर्वाद देवान येवन दियास. आमच्या कुटुंबात कितेंय येदोळ उणेपण जाल्यार आज जावन आमच्या कुटुंबात आमकां कितें जाय भरपूर रितीन मेळून दी. जे कितें प्लॅन केला आमच्या प्लॅना प्रमाणे, तुझ्या मांडावळे प्रमाणे बरे एक जागो, बरे एक घर उदाक सोन दी. जेजू तुझ्या पवित्र नावान मागता. आमेन आमेन आमेन. सांगात मिळून उत्तर 3 पटी क्लेम करूया. डिटरॉनॉमी 15:4. तुमचे मध्ये कोणीच दुबळो आसना, असो तुझे दायज करून तुझे अधीन दिता त्या देशात तुझे आशीर्वाद घालतलो. Deuteronomy 15:4. डिटरॉनॉमी 15:4. तुमचे मध्ये कोणीच दुबळो आसना, सर्वेस्व तुझे दायज करून तुझे अधीन दिता त्या देशात तुझे आशीर्वाद घालतलो. डिटरॉनॉमी 15:4. तुमचे मध्ये कोणीच दुबळो आसना, सर्वेस्व तुझे दायज करून तुझे अधीन दिता त्या देशात तुझे आशीर्वाद घालतलो. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझे सुवे आसा. स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. Bhagavati Maria devaci maya mavapya tirunati karatani amcha valara. बहुमगळ बाप्पा या कणान तुझ्या हातात बेटोन देऊन मागता बाप्पा. विंगड एडिक्शनाक संपडल्या हर एकल्या बेटोन दिता बाप्पा. ड्रग्स, सोराचे एडिक्शन,
गॅम्बलिंग, सिगरेट, वाईट पिंतुरा पळोवची, मास्टरबेशन, वाईट चिंतना येवची, ओंठांचेर केदाळाय, वाईट उतरां, पॉझिटिव्ह उतरां, गाळी शिरापस येता तोंडांतल्यान. भोवमाकाळ बाप्पा, हे सगळे तुझ्या हातान भेटून दिता बाप्पा. हे सगळे तुझे भुरगे, तुझे मंदिर, तुझे मंदिर, तुझो पवित्रात्मा निवास करता ते मंदिर आज हे पवित्र कर. आज या काळजांत जे कितें जावंक पुरो दुस्मान काय आसा, कोणा विशयान कोटसाण आसा, ते सगळे काढून उडय बाप्पा. तुझ्या पवित्रात्म्यान ह्या भुरग्यांक भर. येसूच्या नांवान मागता. आमेन, आमेन, आमेन. आमेन. बारूक 4:21. बारूक मुझ्या भुरग्यानो 4:21. धैर्य घ्या, मुझ्या देवाक भुरग्यानो उलो धैर्य मारा घ्या, आणि तो देवाक उलो तुमका मारा. जबरदस्त तो तुमका दुश्मनाच्या हातांतली जबरदस्त सोडयतलो. हातांतली सोडयतलो. बारूक बारूक 4:21. 4:21. भुरग्यानो धैर्य घ्या, देवाक उलो मारा आणि तो तुमका जबरदस्त दुश्मनाच्या हातांतली सोडयतलो. बारूक 4:21. तुझ्या भुरग्यानो धैर्य घ्या, देवाक उलो मारा आणि तो तुमका जबरदस्त दुश्मनाच्या हातांतली सोडयतलो. नमान मरिये, कृपेन भरले, सुमृती सुवाय आसा, स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये, देवाची माया, मोप्यांका आमच्या मरणाच्या वेळार. या क्रेशकणान जाता जाल्यार आमी दिव्येत पडया. दोनी हात आमचे वयर पारया, दोळे आमचे दंपया. माग्या विशीं सरान हर एका गरजा पसून कितले जाणां पिडेस्त आसा समर्पण दे बाबा. हर एका पिडेस्त हांग भेटोन दिता. त्या पिडेस्तांचेर काकूळ कर. कॅन्सर पिडेन कश्ट आसात, किडनी स्टोन जाला, गँग्रीन जाला, पॅनक्रियास इश्यूज, युरिनरी इन्फेक्शन, ट्यूमर जाला, ब्लड क्लॉट आसा. बाबा त्या हर एका भुरग्याक समोर घेता. कोणाचो गायी गुण जायना. कॅन्सर लास्ट स्टेज, डायलिसिसर आसात. कोणाक हार्ट अटॅक जाला. बाबा ह्या हर एकल्याची काकोट कर. विंगड विंगड पिड्यान कश्ट आसात. वर्सां जावन अल्सरचे समस्ये, अब्डोमिन प्रॉब्लेम, युट्रसान सिस्ट सांभळा या फायब्रॉइड्स सांभळा. कन्सीव जावंक जायना म्हणळा सगळ्यांक भेटून दिता बाबा. आयसीयूंत असल्या, व्हेंटिलेटर असल्या हर एका पिडेस्तांक समोर घेता. आज कितले जाणां प्रेग्नेंट आसात, प्रेग्नन्सीन कॉम्प्लिकेशन्स आसा, प्लेसेंटा वयर आसा म्हणळा बाबा भेटोन दिता. भुरगे पोझिशनार ना म्हणळा, अबनॉर्मल डिलिव्हरी जाता म्हणळा, कंप्लीट रेस्ट घेवचे म्हणळा. प्रेग्नन्सीन शुगर आयला. आज या दिसांनी कोणाची डिलिव्हरी आसा बाबा समोर पिता. याला कितली जाणां मागून आसात, भुरग्यांच्या देण्यापासून मागून आसात. आज जेजूच्या नांवान मागता बाबा, तांचे गर्भ आपड फळां बरीत कर, फळां बरीत कर. तांच्या काजराचे फळ जावन भुरग्यांचे देणे तांकां फावो जावं दी, फावो जावं दी, फर्टाईल जावं दी, फर्टाईल जावं दी ती. जेजूच्या नांवान, जेजूच्या नांवान, जेजूच्या नांवान आशीर्वाद जावं दी. कोण प्रेग्नेंट आसात, तांच्या गर्भात आसले भुरगे आतां आशीर्वाद जावं दी. पवित्रात्म्यान भरले जावं दी, पवित्रात्म्यान भरले जावं दी, पवित्रात्म्यान भरले जावं दी. बापा कितले जाणां पेस एवढी समस्येन कश्ट आसात.
तुझ्या हातान भेटून दिता बाबा. प्रॉस्ट्रेट आणि लाज झाला, प्रॉस्ट्रेटाच्या समस्या भेटून दिता बाबा. बापा कोणाक नर्व्स वीक असतात तुझ्या हातान भेटून दिता बापा. हर एका वेळेसांची काकूळ कर म्हणून जेजूच्या पवित्र बोलवून नावान मागता बापा. बापा तसेच तुझ्या हातात समर्पिता. कितले जणांनी आमच्या लेकी मागोंक सांगला, काम ना, सांभाळणं येतात ना, लिगल इश्यूज चालून असतात, कोर्टान केस चालून असा, विजा ट्रान्सफर जातात ना, एम्प्लॉयरान केस केला, सिव्हिल आयडी मिळवना, त्यांचे डॉक्युमेंट समस्या असा, कोणाचे कन्स्ट्रक्शनचे काम सगळे झाला, इलेक्ट्रिसिटी कनेक्शन जावना, एकल्या कुटुंबान घर बांधून सुरू केला. त्यांची आशा असली त्यांच्या आवईच्या वर्षाच्या मिसा पहिले एक घर नवे बांधच्यापासून कोण की तेंगी अडखळल्या समर्पिता बापा. त्यांच्या जीवित असले हर एक अडखळे पैसे करा, त्या डॉक्युमेंट्स असले हर एक अडखळे पैसे दे बापा. हर एका तुझ्या भुरग्यांची काकूळ कर म्हणून जेजूच्या नावान मागता. आज किती जण पैनाव्याचे असतात त्यांची काकूळ कर. किती जण या घडी आमच्या मागण्याची गरज असा, कोण इंटरव्ह्यूची असतात, कोणाची सर्जरी असा बापा तुझ्या त्या समर्पित देता. बापा या हप्त्यान कोण ट्रीट गेला बापा तांकां तो स्पर्श कर पवित्र आत्म्यान भर. तसेच समर्पित आमची आख्खी पयस बा आमच्या बोबगेन पापसी बा सगळा बिस्पांक काडिनला याचा की बाबा गरबणी सगळ्या लायकांक सगळ्या मिशनरी सगळे प्रीचर्स डिवाइन रिट्रीट सेंटर मागण्या समती सगळे पेटून दिता बापा. शेसरा आमची मागण्या समत या मागण्या समत ज्या हरी एकल्या तो स्पर्श कर पवित्र आत्म्यान बरोबर हरी एका दिसा या भुरग्यांनी आणि सड तुझ्या लागी येजे पवित्र आत्म्याच्या जाणवायन बरे जाय, पवित्र आत्म्याच्या देण्याने बरे जाय. तुझे पासोत वावरची उर्बा तांचे ते दिसोन येऊन दे जेसूच्या नावान आमेन आमेन आमेन. आमेन. सांगाता मिळून हे उत्तर 5 पटी घट्ट तळ्यान क्लेम करूया. साम 46:7 दळबरासो कोटे साम 46:7 दळबरासो सर्वेस प्रॉमिसेस सो देव आमचे कोटे साम 46:7 दळबरासो सर्वेस प्रॉमिसेस सो देव आमचे कोटे साम 46:7 दळबरासो सर्वेस प्रॉमिसेस सो देव आमचे कोटे साम 46:7 नमान मरिये कृपेन बरले सुमधुजे सुव्यासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू तुमची हर एकल्याची नवा कितले जण या मग्न्या जमतीन तुम्ही जॉईन झाल्यात. तुमची हर एकल्याची नवा माका गोट कळीत असल्या रे वणना तुम्ही आज कितले जण जॉईन झाल्यात, युट्यूबाचे जॉईन झाल्यात, या झूमचे जॉईन झाल्यात. तुमची नावा आणि तुमचे स्पेशल इंटेन्शन्स असतात 9900332411 या नंबराचेर आमकां दंडिया स्पेशली त्या हर एक नावापासून आम्ही आमच्या मागण्यांत आमच्या खासगी मागण्यांत विशेष रान मागतला. आमच्या खासगी मागण्यांत आम्ही विशेष रान हर एकाच्या गरजांपासून आम्ही मागतला. त्या देखून तुमची पिटिशनां आमकां दंडिया आणि तशेंच तुमची नावां स्पेशली तुमची नावां आमकां दंडिया. तशेंच कालच्या दिसा तुम्ही 29 कालचे दिसा अनाउन्स केल्ल्या परी भेटयला. आज परत 29 भेटून दिया, सगळ्याच्या गरजांपासून भेटून दिया. आम्ही मागया. आम्ही आमच्या हातांत मरिये मायेन एक हात्यार दिला, कोणताचे भक्तीपण, कोणताचो तेर्स करून. या कोणताचे तेर्स आम्ही करताना आमचे थंय विंगड
बरेपणा घडतात. 22 एक दीस तो कसो दिव्यत या तुम्ही युट्यूबाचेर वचून पळया. तेरसाच्या भक्तीपणान कितें पुरा अजापां घडतात. तितले मात न्हय, आमी पवित्र आत्म्यान भरता. थोड्यो सवयो, वायट सवयो आमकां सोडूंक जायना. तेरसाचे भक्तीपण आदारतना तसल्या वायट सवयेंतां सुटका मेळटा. थोडी बंद पासां तुटोन पडतात आनी विंगड समस्येंतां परिहार मेळटा. त्या देखून कोंताचें भक्तीपण कितले करतात तितले बरें. आज एक कण भेटयतना एक गरजां पसून भेटोया. तशेंच सगळ्या तुमच्या गरजा पसून मागया. हालेलुया, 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 हालेलुया. सुजन रॉड्रिगस, सिल्विया, रॉनी शेट्टी, हालेलुया, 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 हालेलुया. एंजेला समर्पित बाबा, हालेलुया, हालेलुया. सुजन रॉड्रिगस, मेलनी मास्करेनस, एसएम फर्नांडिस, नोरीन फर्नांडिस, लॉरेन्सियो फर्नांडिस, हालेलुया, हालेलुया. एव्हलिन कुटिनो, टेस मुल्यानावन कोण जॉइन झाला. हालेलुया, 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 हालेलुया. रॉनी शेट्टीचे जे कितें आईसाइट समस्या आणि हेडेक आता सुटकाला पळय. मायसी डिसोजा, हालेलुया, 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 हालेलुया. जूलियट डिसोजा, गीता, aaron, हालेलुया, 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 हालेलुया. सरिता डिसोजा, हालेलुया, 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 हालेलुया. रोशन लोबो, हालेलुया, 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 हालेलुया. डिओडिटा रेबेल्लो, हालेलुया, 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 हालेलुया. Hallelujah, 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 hallelujah. Lenny Vegas, Sharita D'Souza, Wilson Martis, hallelujah, hallelujah, Veronica, hallelujah, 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 Ria, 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 Sadashiv, Sandesh Barboza, hallelujah, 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 Ria, Ria, Shia, Bara, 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 hallelujah, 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 hallelujah. Lily Furtado, Henry, Margaret, Crystal, Milburn, Priya, Anil, Agnello, Hilda, Arun, Crystal, Idol, Rihanna, Daryl, Divya, Ronnie, Dominic, Greta D'Souza, Jacinta, Henry, Andy, Jane, Anora, Benedicta, Genesia, Giselle, Cinderella, James, hallelujah, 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 गट्टतला स्तुति करिया, hallelujah, hallelujah, hallelujah. Joyce, Michael, Juliet Pareto, Juliet Stefani, Jason, Stephen, Jyoti, Ligori, Joyston, Larissa, Kishore, Vida, Calvin, Kathleen, Lancy, Lanit, Anita, Ashley, Lina, Melvin, Cheryl, Sonal, Teresa, Lina, Ledwin, Valerian, Sonal, Audlin, Lina Vaz, Margaret D'Souza, Maria, Nancy Dessa, Nancy Lobo, Nisha Lennon, Lenbel, Lawrence, Florin, Pradeep, Pratista, Raina, Vijay, Gianna, Janik, Reena, Arun, Teresa, Kashmir, Traver, Rina, Algar, Gilbert, Tara, Veronica, Evita, Brenda, Rocky, Renvik, Wilson, Priya, Princeton, Winston, Violet, Anil, Savita, Gloria. Hallelujah, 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 hallelujah. तो भुरग्यांक या घडये तुझ्या समर्पित बाप्पा तुझ्या दैवी कृपेन भर तांच्या जीवित असले हर एक कटकळासून पयस कर तुझ्या बेसामाने आयचे दिसा तू तांकां सलोन भर तुझ्या पवित्र आणि बळवून नावान मागता बाप्पा आमेन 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 सांगाता म्हणून म्हणया उगडास तुवर ये बहुदयाळी अंकारी मरिये तुझ्या आश्रयाक दवरलो आधार मगलो तुझे मध्यस्थी सोदरलो कोण तुमक म्हणा सांगेल्लो म्हण कितीच ऐकवना पात्येने धैर्य काढ घेऊन तुझ्याकडे येता ये अंकारीचे अंकारी मुझे माईचे कडे येता तुझे मुखार रावता मुनी सल्ल्या देवपुताचे माई तुझे मागणी तिरस्कार करिनाका तुझे काकपुरतन मुझे मागणी ऐक आणि हाव मागता ते म्हाका दी आमेन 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 नमान मध्ये एक कृपेन भरले सुमी तुझे सुवाय आसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेसू हिम्मा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या मुगचनो कोणाक तुमची टेस्टमनी दिवंक आसा पिटिशन धरूंक आसा
तस नंबराक ओडल संगल्या नंबराक 9900332411 या नंबराक दांडिया कोण युट्यूबाचेर तुम्ही जॉईन झाल्यात आमचे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करून दिला सबस्क्राईब करा आणि हेरांक तुम्ही या मागण्याचे लिंक दांडिया आणि या जमतीच्या गरजापासून ये कोणतेच जमतीच्या म्हणा कितले जण या जमतींत जॉईन जातात तांच्यापासून तांच्या सगळ्या गरजांपासून एक कोणतेच आम्ही भेटून दिव्या तसेच या हर एका दिसा आमचे हे मागणे सकाळी 9:35 इंडियाच्या टायमार सुरू जाता 9:35 सुरू जाता तुम्ही हे लिंक सेम झूमचे लिंक सेम असता तुम्ही दांडिया युट्यूबाचे लिंक आता थोड्याच वेळान तुम्ही आमच्या युट्यूब चॅनलवर पळयत तुमका मेळटा तुम्ही हेरांक धाडिया ते तुमका हर एकला हे सुदीस आशीर्वादानी बेसावानी आणि कृपेन बरोवन दी प्रेज द लॉर्ड गॉड ब्लेस यू Praise the Lord. Hallelujah. Praise the Lord.